जय झूलेलाल। मुंहिंजो नालो आहे काव्या लखन पमनानी। मां सीनियर KG वाटर क्लास में पढ़ंदी आहियां। मुंहिंजे स्कूल जो नालो आहे सिंधु एजुकेशन सोसाइटी प्री प्राइमरी स्कूल। मां हिकु ॿिए ते ॿुधाईंदसि सुठा संस्कार। मां पीउ जो चयो मञिजे, सदा अदब में तंहिंजी रहिजे, नित उस्ताद खे मान ॾिजे, जीअं हो चवे तीअं करिजे, भाउ भेण सां रखिजे प्यार, कंहिंसां कोन कजे तकदार, सवेल सुम्हिजे सवेल उथिजे, अवल धणीअ जो नालो गिनजे, कूड़ न चइजे ॾिजे न ख्वार, शीं चौराहे ॾिजे न ख्वार, इन नसीहत ते जो हलंदो, माइट मिट खे सो वणंदो, माइट मिट खे सो वणंदो। थैंक यू।